दिखोते नहीं कि केने घर आवा में मैं दादा देवर जी और भैया केने गइल बानी जी जब हम लेके बैठनी भैया के उनके पीछा पीछा घूमत है कि जाई बताई ए का को तनी ऐसे का बोलत तनी यानी के तू खाली दिमाग खराब करेलू हमार काम मोबाइल में इतना बढ़िया गेम खेलत है जा खो जाओ अरे भैया के आरो ये रामा हम पूछ ले दानी बेकार कर देनी आय चूल्हा बर्तन लिपन न पोतल बटे न बर्तन मजाल बना कुछ भइल बा हमारा घर कुछ बहराल बा हम ही माजी तो का कर दे जब देखा त करत रही हां खाली जा हो जाके माजे बर्तन जाके खो जा उनके माने हम बर्तन माजी हमारा से कुछ काम ना हो कि ठीक बानू हमरा भूख लगल बा अभी तक हमरा के चाय ना मिलल काहे खतियाल हो बर्तन नहीं मजबूत एक तो भाई हमार भड़ुआ बा ओकरे कहे बालू की तोहर गुजारा होत ह मतलब 1 मिनट तोहर गुजारा कहीं नहीं हो बुझाता तहार में हरिया त कितना गुजारा हो जाए ठीक बा यही से ना कुलावत हमन से ना हितवा त कुल कट जेता बियाहवा यही से नहीं तोहरे सौरवा पकड़ जात ह हमारे सहुरा पे कटी हां तोहरा पे हम बानी का के हमरे सहुरा पे कट जाई बियाह ऐसन बतिया तू तोहरे कर दानी ह हां भइल बाड़ो हमर निमन मरद देखे का ना हमरे मौसी का देखले तू पहले अपने के देखा ना अरे हम देखले बानी अपना के ठीक बनू अपना के देखले में तो जब बानी एगो बर्तन धोवे के तो भैया के हर गई ना भैया के खोए थे उहे धोइया माऊ तो बनले बाना तू बनैले बालू चुप रह के बात कर ठीक बनू देखा तनी में हरिया जाके तोरा मऊ नहीं खी बनत अब में मऊ कह तनी हमरा मर्दा के मऊ बड़न माने बना के दम रखले बाड़ू कर दे तो मऊ हो गइलन जब देखा ता किटिर पिटिर करत रही हां हो जाता बियाह बपुआ हो जाता जा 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 खुदा जा दिखाइबे करी के मऊ बनता के मर्द बनता देख लिया हम अपना मर्द खोजबे कर बड़काए आइल बानी कहां बाना हम इनके जे भावा में लेके रखले बानी सारा चलो हाली हाली काटो नसीबे खराब बा एगो मेहरारू मिलल मऊ साला छाटत रही तो घरवो के कामवा करे के पड़ता ई घास काट के ले जा पहले गाय के खियाव तब माल गरु कर आ तब जाके घरे ओकरा के खाना बना के ठुसवाव बुझाइल न बड़ी हमरो सुंदरता के धइले रहे भूत कि सुंदर मेहरारू से बियाह करम ऐसे बढ़िया छुछुंदरे मिलगु रही त ठीक बा ये सुंदर ले मेहरिया कहले अपना सब भेड़ुआ बन जाला सब अभी ना जब मेहरिया जाई ना सब बन जिहन भेड़ुआ मेहरिया का लखन तलवा चाटे का भइल रे का भइल काहे अगियाइल बड़े का करतनी रोड़ा आय खाना रईस का करतनी माने इहे काम बा सबे सबे रख बताई तो खाना पीना बनेले बानी घर बसन कइले बानी चाय बना के देनी हमरा के तोरा तो चाय पिए के याद पड़ता आ जवना के दूधवा के चाहवा बने लगइया के ओकरा के ना चाही भोजन माने भाई पासे रही त काली रो रखिएले ना रानी हसन जी के ते संजना खइले रही स संजना खइले देखी दिमाग खराब मत करिए हमरा ठीक बा मजाक के मूड में नहीं खितन को के तोरा ले मजाक के मूड में बा पहले जैसा लागत रही वैसा अब लागतो नहीं किस ठीक बानू के हतन हम करम इहो बात याद कर ले आस्ते आस्ते अब आदत डाल का माने है सिवान में बनी तो शेर बनत नहीं रे कहीं के रो शेर बनत नहीं फिर हम तुरंत शेर गिरी निकाल देब रख के भुला गल बनी घरवा के माने का कर लेबे हां का कर लेबे तोरा जुबान चलता आदमी देखत है केनी हो घर देखे दी हमरा के फर्क नहीं पड़त ठीक बनू हाउ जन रखल बनी घर में आ ओकरा के मतलब के कारण दम पे पलत खाता आज हमारे से जमान लड़ावता बियाह शादी नहीं के कला जमान लड़ाता हमरा से सब रौरा के कमी ह भेड़ुआ मेरे बोलता नु आ हम चली ओकर झूठ काठ माजे ठीक बावे समझा दी रौरा न बहुत खराब हो जी रौरा के आ ओहू के तनिको हम छोड़म ना हा जामत ठीक बा नु तो हमार झूठ मजबे ना कइले तो ओकर झूठ का पता नहीं कम बोल सुनी न उठे ता मतलब भाई सीमा में बैठ के का कहतनी आय हौ चली घरे बासन माजे के बानू चली ता घर चली बर्तन माजे के बा चाय बना के हमर कपार दुखता कपार ठीक बा चाय ने के पीले सवेरे से तनी अपना से चाय बना लेतिस तो का हो जाई तो का करम हे जवा का करम का करे के बियाह के लिया रहनी का कहत रहनी ओसे मैं का कर ले रहनी चल घरे फंसी लाई चल नहीं का कर ले रहनी चल घरे बोले ना नहीं हम ये जे फैसला करम हमरा डर नहीं के केहू से कोई हमरा के खाए के दे दी का खाए के दे दी कोई का बोल रहे रुद बाबूआ देख चिल्लाती है देख नटी न चिल्लाती है न तो चिल्ला ना ओकर त दूसरा घरे के ताके झके का काम में बावे चल घरे चल बतिया जी चल ये बतिया रो रख जाके घरे कह देले रहती खाना पीना बनले तो हमरा के थोड़ी शौक लग रहल के जाके रोक बोले रहती तुम बेइज्जत कर लो मने हमरा के चुप रही हे राम खेत में घास गड़ते त मर देखो तनी काहे खातिर मार हाला होल बा कुछ ना भौजी तनी दिमाग के जानता तनी मन टाइट ही
का तो पूरा टोला मोहल्ला में शोर बा ए बबुआ का तू कहब पूरा टोला मोहल्ला में शोर बा के अपन मरत के करम न छोड़ेली ना बुचिया जे तो कनिया हमरा पे मत खिसिया ठीक बा कला गेली रौरी भौजी भौजी रखले बड़ी रोला रखले बनी अबे कने बिल्कुल का बोलत तड़ी हो चल घरे चल त रखले बनी घरे ये तो ऐसे सीमान में के घास काटत नहीं रे हाय देखे के चक्कर में हां देखे खातिर करो हम एकदम भोग एकदम बता देते हैं दिमाग खराब मत करो चलो घरे चक्कर चलता हो चक्कर चलता हां चक्कर चलता हां चक्कर चलता ये कोने हुआ सही बताई और इज्जत सही बताई ना हम इज्जत चक के मुंह दे ये कोने हुआ इज्जत हल देखो कोने हुआ इज्जत हल देखो औरत नीचे से हट जाए चल हट और जगह बिल्कुल हट जाए ठीक बनवा क्या खेताव में करतड़ू जा का करत हो हैं माने बेइज्जत कर देलिस नो का है अनुज भाई ए अनुज होश में दिमागवा कर चुप रह जा ठीक का बा चुप रह मर कोई सही मत बोलियो हमारे सामने ठीक बा तोर बोले का हिम्मत नहीं है तोर औकात नहीं है हमारे भी बोले कुछ ना छोड़ चलो घरे छोड़ ना रे ते का बोलली ते सब जल्दी तब का पीछे पड़ रहली चल घरे तो आई समझा दी ना तो घर में हम मर्डर कर दे अरे देना के चढ़ा के रखले हुआ तो ही कुल कइले हुआ अरे चुप रह बकिना से सुनो ना छोड़ दो डरा तनी कर अरे सर भगवे किनारे पर होते नहीं तो डरा तनी तोरा से हां खतना हाथी लेखा मर्द हमारा अंडर में बाबा लगा बग्घा तोरा के का भइल रे तोरा के चुटकी बजा के रख अरे खाली वे मन बिगड़ ले हुआ वे तुरंते हम समझा देते हम जब बर्तन उहे जाके मत यहाँ बर्तन हम नहीं मजब हट हाथ छोड़ी कैसे वो हिम्मत हो गई रौरा के रहते कैसे हिम्मत हो गई हमरा के बोल दे हमारे पास सुनो मेरा तू हमारा हो ना तो हमारा के तू लाते से मारेलू जूता से मारेलू फाइट से मारेलू कुछ से करेलू तो हम बर्दाश्त करी ना अब दूसर बर्दाश्त करी तोर बात रे तो का है वो आखिर में बोलला हो हां राउर भाई भइल बनू भाई भइल तो अच्छा से हम सबक सिखा देम वो हमरा के जानत नहीं के अभी हां कि हमरा नई हरल कितना खतरनाक खड़म सा ढेर हमर से लगाइया नु तो एक बार में सबक सिखा देम हमार बात ये सुन ना तू बोले चल चाय बना के देते नहीं है कपार दुखाते तो दे दबा देते तो हमर पारे गरम हो गइल एकदम से दिमाग खराब हो गइल बा सुबेरे उठ के चल हम चाय बना के पियाओ तने तनी पूछा तनी कि कहां गइल बन भैया प्यार से पूछा तनी जे बाबा में रखल बनी जे बाबा में हां ऐसे बोले का तरीका हवे तो तू चाहत है कि हमर मौगी छोड़ के चल जाऊ सारा बाण बताई से हमू बाण रही चल तू चुपचाप चल यही सौरा पे को नहीं खिसे आवत चल हां कौन त राजी हो ताड़ी से पेड़ा धइले बनी चल खा ले चलो ने हां पढ़ली लिखले बनी ढेर